बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अजीज बच्चों अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। टाठो बच्चों, रात सोन मौजू लल देद मुतलिक परनो मे तोय रात लल देद सत क्या क्या वाक़ात पेश आमत तमन पे दिलो अस नजर। तो लल देद क्या वरियो करान हीतन पहानन जागान तो जबरदस्त सताव करान। पत यम तथ मज मुश्किल अल्फाज तिहिंद माने त वुच रात यम जन सबकस ٲخرس पे दिथ आज पको तम ब्रोह कुन। आज गो तारीख 30 अप्रैल 2020 जमात 6 मजमून कशर मौजू अजुक सोन इस रात लल देद तमिक सवालात तो जवाबात बेहतर। गुब्रो तुह थो नजर, तुह खोलू पन किताब तो अत किताब पत कन लिखित जवाब लिखो। गोडनुक सवाल लल देद कत जामत। लल देद सिमपोर जामत युस जन पांपरस नख अख गांव छु। दुयम सवाल गुब्रो लल देद हुंद वरियो कत लिखो जवाब अत लल देद हिंद वरियो पदमानपुर। पदमानपुर पांपरस नख अख गांव। लल देद कर जामत। लल देद जाय आज ब्रोह अल पल 700 वरी। लल देद हिंदन शारन क्या वनान। जवाब लल देद हिंदन शारन वाक वनान। लल देद क्या तालीम लूकन दिसमुत। जवाब लल देद दुत लूकन पोजरुक मिलचारुक तो समचारुक सबक। यो सवाल नंबर 2 गो त्रियम सवाल लल देद मुतलिक यम वाक़ा तुह पर्यू तमो मज लिखू कह सिर्फ 5 जुमल पे। सवाल वन दपान लल देद मुतलिक यम तुह वाक़ा पर्यू कुन अकिस वाक़ास पे लिखतो तुह 5 जुमल। अस लिखो यथ वाक़ास पे तुह ब्रोह कन लिख। नंबर 1 लल देद लोय खानदारन फेक पेट किस आब नटिस रिंज यथ बंट वनान। नंबर 2 नोट फुट आब रूद फेकिस पेट। नंबर 3 अम आब सद बरन गरस मज मौजूद सारी बंद। नंबर 4 बाकी आबहन दिचन दरित तथ बनो तलाव। नंबर 5 यथ लल त्राग वनान। अम पत ब्याक सवाल टाठो बचो यम जन खाली जाय परो तुह थो नजर। अम खतर मिसाल दिथ वुचतो तुह पे गो मिसाल। मिसाल नोट नट नटन कोट कट कटन। इथे पे ब्रोह कन कह अल्फाज दिथ अमन पाने कर। गोडनुक अल्फाज ोट छट छटन। ब्याक अल्फाज नोट नोट नट नटन। ब्याक अल्फाज होट हट हटन। ब्याक अल्फाज गुब्रो पोट पट पटन। ब्याक अल्फाज मोट मट मटन। ब्याक अल्फाज वोट वट वटन। अम पत ब्याक सवाल दपान अलिफ खानस मज दर्ज जुमल अड रलयू बे खान कन मुनासिब जुमलन सत। सह गो इत पे बनावो अकन अलिफ बेकन बे यह तुह किताब पे दिथ ये रलावो ये सिर्फ। नंबर 1 लल देद सिमपोर जामत। लल त्राग पदमानपुर। सिद मोल लल देद हुंद वस्ताद।
لل دید ہُنٛد خاندار اوس ووُل تس پیٚیہِ وٲرِو سٮ۪ٹھاہ کرٛیٖٹھۍ بیٛاکھ یُس زن ٲخری سوال چھُ سُہ چھُ ٹاٹھیو بچو یِتھ کٔنۍ یِمن رِشتن ہٕنٛدۍ ناو ؤنِو تہٕ لیکھِو مِثال چھِ اورَے دِتھ باقٕے چھِ اَسہِ کَرٕنۍ پانَے گۄڈنِچ چھِ دِتھ دَپان نیٚچوِ سٕنٛزِ خاندارِنۍ گٔے نوٚش وۄنۍ چھِ اَسہِ یِم باقٕے کَرٕنۍ پانَے کورِ ہُنٛد خاندار گوٚو زامتُر خاندار سٕنٛز مٲج گٔے ہش خاندارِ ہٕنٛز بیٚنہِ گٔے زام خاندار سٕنٛز ماس گٔے ماسہٕ ہش خاندار سُنٛد بوے گوٚو درٛوے خاندار سٕنٛز بٔے کاکٕنۍ گٔے دٔر کاکٕنۍ خاندارنہِ ہٕنٛز بیٚنہِ گٔے سال خاندارنہِ ہُنٛد بوے گوٚو ہہر خاندارنہِ ہٕنٛز بٔے کاکٕنۍ گٔے ہووٕرۍ باے یہِ اوس ٹاٹھیو بچو یہِ سون سبق اِنشاءاللہ آیندٕ تُلو أسۍ نوٚو سبق مےٚ چھُ اُمید تُہۍ ٲسِو یہِ وارٕ پٲٹھۍ گرِ وٕچھان اَمہِ خٲطرٕ کَرٕ بہٕ تۄہہِ ٲخرس پٮ۪ٹھ اکھ عرض یُس زن تُہۍ موبایلس پٮ۪ٹھ یہِ یِوان چھُ تُہۍ ٲسۍزیو ہر کُنہِ پیجس تُلان سکریٖن شاٹ سُہ آسہِ گژھان سیو پتہٕ ٲسِو آرام سان تُہۍ یہِ کاپی پٮ۪ٹھ تاران باقٕے وسلام